हेलो जी, और मैं उठी थी सुबह सुबह, यो मेरा देवर बैठा और मेरी सासू बैठी है और मैं सूट सीमण लाग रही थी और आज मैंने कर रखी थी छुट्टी क्योंकि मैंने कहीं पे जाणा था और ये बनावे थे केमिकल और मैं लाग रही थी अपने सूट के और फिर मैं सूट साट सीम के चली गई। इब मैं हो ली हूँ रेडी, देखो। इब हम जावांगे रोहतक और आज मेरे भाई का बर्थडे है, तो के सरप्राइज रहोगा। हम मेरे घर ने भी जावांगे, रोहतक भी जावांगे और बहुत सारे मेरे तै बोला करें, दीदी आपके है ना, आप कुछ अपने आप में चेंज करवा लो। वो चेंज भी आज मैं, मेरी फ्रेंड्स है, मेरी बाहण है जो मन्ने सपोर्ट कर रही है, उनके खातर वो विश भी पूरी हो जागी। आज मैं पूरी तैयार हो ली हूँ। देखो, मैं थमने बैक तै भी दिखाऊँ। ये देखो, ये मेरा सूट रहोगा ऑरेंज कलर का और ये मैं हो ली थी तैयार पूरी। मैं जाऊँ हूँ नीचे और फिर हम जावांगे, जित भी थमने मेरे पूरे व्लॉग में मैं दिखाती रहूँ। मेरी मम्मी जी बीमार हो रखी है और मेरे देवर जी ड्यूटी जा रहे हैं, है ना? ना दिखी तेरी नाड़ लागणी, नाड़ लागती नहीं। आज यो सुथरा बन रहा है, जाती है ना मेरी व्लॉग में। अरे मम्मी खाट में लोटी है ना, बीमार हो रही है, जाती वो अपना मुंह ढक के। और फिर हम तीनों निकल लिए घर तै, मैं और अंकित जावें थे रोहतक और सचिन जावे था अपनी ड्यूटी पे, तो हम निकल लिए थे घर तै। फिर बारिश भी आ गई म्हारे घर तै निकलते ए, मका आज तो भेवेगा राम जी। और फिर हम उसने बेरी उतार के हम पूंच गए थे रोहतक। यो देखो रपिया चौक आण आला है, यो गार्डन तो सबने बेरा है, रोहतक में फेमस है। तो हम आड़े पूंच गए थे और फिर हमने घलवाया रास्ते में तेल, मका चल तेल घलवा लेवां, आती आणा सामान ज़्यादा हो जागा तो ना भी घलवाण पावां। और फिर हम पूंचे सैलून में क्योंकि हमने कुछ करवाणा था। यो था सैलून, लक्स सैलून रोहतक। याड़े मैंने अपने बाल स्मूथनिंग करवाणी थी, रिबॉन्डिंग करवाणी थी, लेकिन यहाँ पर नहीं थी लाइट। और फिर मन्ने और अंकित ने पी चा पहला, मका चल चा पीवां। अंकित तो पीता ए ना भाई, मन्ने पी थी। और फिर मेरा जो भी था ट्रीटमेंट वो शुरू हो गया था। इनने मेरे बाल वॉश करे के चलो पहला वॉश करते हैं। वॉश करते करते मैं इन तै बात करण लाग रही थी, तो फिर कुछ ना कुछ हम लागे रहे टाइम पास करण खातर। ये मेरे हेयर वॉश कर दिए थे इसने और फिर लगाई इसने क्रीम मेरे बालां पे ताकि मेरे बाल हों सकें अच्छे, स्मूथ, स्ट्रेट, सब कुछ। तो इसने मेरे बालां पे लगाई क्रीम सारे बालां में और अंकित ने बनाया मेरा व्लॉग। मैंने उससे कह दी थी, मका व्लॉग बना दिए, देखते हैं कैसे क्या रिजल्ट आएगा मेरे हेयर। एक होता है मूविंग, एक होता है ये एक्सटेंशन। एक्सटेंशन में तो आपकी ये है ना, या तो हो जाएंगे, जितना मर्जी बनवाओगे आप उतना हो जाएगा। मेरे बाल हो गए थे कंप्लीट तैयार और हमने करनी थी पेमेंट। पेमेंट तो मका करनी पड़ेगी और उसने काट दिया बिल और अंकित ने करी फिर पेमेंट और मैंने फिर साइन करे। मका ले, साइन करके फिर हम आड़े तै निकल लिए थे, मका चल इब चलांगे। तो हम पूछे कपड़े की दुकान पे, क्योंकि भाई कपड़ा भी ज़रूरी है, अपनी शॉप बिना जी नहीं लागता। और फिर हम आड़े तै निकल लिए थे। जो सामान हमने लेना था ले लिया, कने घणी वार होगी थी। हमने जाना था गोची और मौसम हो रहा था इतना मस्त, क्योंकि बारिश आवे थी पूरे दिन की। देखो कितना अच्छा नज़ारा है। फिर हम पूछ गए थे हमारे गाम में, यो था हमारे गाम का सीन। और फिर हम पूछे घर ने और मम्मी हो रही थी गुस्सा। और फिर हम ल्याए राहुल खातर केक, केक हमने कटवाया क्योंकि राहुल का था बर्थडे। देखो इब आगे का जो भी सीन है हमने सेलिब्रेट कर। ये पंखा चला दे जी। और सारे गल घाल दियो। इतने नोट दे दिए हैं। ठीक है। कितने? 1000। 1000। कितना दिया है? राहुल की। गाले कुछ में सड़ दी सी। ले माँ। कौन बोला था माँ? और फिर केक क्या खा के ने मेरा आ गया था चलण का टाइम, क्योंकि रात हो गई थी घणी और मन्ने जाना था अपने सासरे। तो हम आड़े तै चाल पड़े थे। मका चल इब धरवा दो म्हारा सामान जो भी है, हम आड़े तै चाल पड़ा। और फिर इन तै बाय बाय बोल दी थी हमने। बैठ जाओ फिर। अरे वे भी लिया। आडी जब की डाला आडा कर दिए ना, तो मेरे पाया ने तोड़ देगा बीच में। रुक जा। एक दे दिया के? पहुंच जा। बाय। और फिर सासू ने राम राम दे दिए। ओए, लिया ये ड्रेस। डाऊं जाइयो। ले लिए दादा। अच्छा। कोई बात ना। ठीक है। चलो, पहुंच जा। ओके। आराम तै जाइए, ओके। और फिर हम आ गए मेरे सासरे और अंकित और देखो मम्मी गुट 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 के बतलावे हैं। और यो था आज का हमारा व्लॉग। बाय बाय सारा ने।